बोले हो। प्रकाश के। तो आप सब्बो झन ला गुड मॉर्निंग, जय श्री राम, जय जोहार। आज बहुत दिन बाद ब्लॉग करत हूँ, गला बैठ गए हे, तो कोई बात नहीं, दवाई पानी खाबो, ठीक हो जही। आज सुबह सुबह ला अपन मन उठ के बैठे हन ड्राइंग करेला, क्योंकि ये वाला बनात हन अपन मन हा बरहा अवतार ए, जो नजदीक से देख सकते हो, कुछ इस प्रकार से लगे हे, अभी पूरा नहीं बने हे। तो अभी थोड़ा देर करथन अपन मन ड्राइंग, फिर आप मन ला मिलथन और दिखाथन कतना बने हे तेला आज। तो गाइस, सुबह से वो अपन ड्राइंग नहीं कर पाहन, जो रात को बनाए रहे वही च बने हुए हैं, जो पीछे आदमी माड़े हुए वो देख सकते हो। तो अपन हा तैयार वैयार तो हो गए, अभी फिलहाल दुरुग जाने वाला हन कुछ काम से, तो आप मन ल देखे ल मिलही ओढ़ान के नजारा, व्यू जो भी है देखबो। तो गाइस, घर ले निकल के अपन मन हा राजनांदगांव, दुरुग और अंजोरा के सैर कराबो आप मन ला। गाइस, अभी पहुंच गए अपन मन अंजोरा, और अंजोरा से जाबो अब अंजोरा। तो ये हरे जेवनी हाथ डहन अपन मन मुड़बो अंजोरा से सीधा दुरुग के रद्दा में, और दुरुग के फल फूल ल देख सकते हो, अंजोरा के हरे। दुरुग जावत हन, दुरुग ले चलबो आप मन ल। तो चलो आप मन ल दिखाथन प्रमोद फैशन, जिहां मैं हा एक्सपीरियंस के सर्टिफिकेट बनवाए रहे हूँ 1 महीना को। तो अभी अपन मन पहुंच गए एचपी पंप, यहाँ पे डलवाबो अपन मन ह पेट्रोल, काबर बहुत कम है, रिजर्व लग गया, आप मन गाड़ी देख सकते हो। तो पेट्रोल डला के अपन निकल गए और पहुंच गए अभी पुलगांव पुल में। तो आप मन ल दिखात हूँ नजारा कैसे है, देख सकते हो। अभी सूना सूना है, अभी जगह सूना सूना लागे है। जात हन अपन मन महाराजा चौक डहन ले सीधा कलेक्ट्रेट बिजली ऑफिस, जहाँ पे आधार कार्ड सुधरवाही डिलू है। तो आप मन ला देखो रोड के नजारा है, तो आज तो भीड़ ही नहीं दिखत है दुरुग है। आरती बीजी। अभी एंट्री कर चुके हैं अपन मन गांधी चौक में, जो कि यहाँ पे पहुंच गए हैं। अब जाबो सीधा कचेरी चौक। जय राम भैया। देख सकते हो कचेरी चौक के ट्रैफिक, जो कि खचाखच भीड़ है। तहन कहाँ कबे मोर 200 ला ये कर दे, सही नहीं, लूटे नहीं सके वो हमन मन से। ते हिंदू युवा मंच वाला फोन लगा देबे तुरंत। कका मन तो फुल है, तलवार धर के खड़े रे, लाठी। तो ये पहुंच गए अपन मन बिजली ऑफिस। सीधा जान दे। हाँ, कोंटा में ओकर है यहाँ। अब रखी कर गाड़ी ला आगे में लेके। ये बिजली ऑफिस के आधार कार्ड सेवा केंद्र, जो यहाँ पे सुधरथे, कोई भी नाम वगैरह सुधरवाना रही डिल्लू सहीन, जैसे कि एकर डिलेश्वर कुमार देशमुख है, तो कुमार देशमुख ला हटाना है, डिलेश्वर पर रखना है। तो वैसे आप मन हा एडिट करवा सकते हो, यहाँ पे सुधरवा सकते हो। रवि, कुछ करवाना है आप मन ला? मिस नहीं हो सकता भाई, कहा। अब हो गया, मैं घेरी भेरी नहीं ए, कुछ बोलना चाहत रहिस, आप बोलही। नहीं बोलो, अब हो गया। नहीं, ते बोलबे अभी। नहीं बोले आ रहा हूँ। कुछ बोलबे? का बोलत रहिस तेला? नहीं बोले हो। प्रकाश के बोले हो। प्रकाश के ये देखिए, आप बोल दिए ना, अब आप बोलेंगे अब। तो अपन जात जात हमन नाश्ता पानी चाय वाय। धर्मू भैया का वही बहुत लग रहा है हम लोग को। अबे धर्मू को वही कहा। जला हमारे धर्मेंद्र भैया हिंदुत्व के शंखनाद। हाँ, मैं खवा दूँ, बट पैसा ला डिलुक दी, रवि दी। तो चलो गाइस, अपन निकल गए हैं ना अपन आधार कार्ड सुधरवा के। कलेक्ट्रेट से होके गुजरत है ना। तहसीलदार का, तहसीलदार। ओ पार, ओ पार। वकील बनबो अब हम भी मन। अभी पहुंच गए अपन मन घर, और फिलहाल अभी बछरू ल खोज के आथन, जो कहाँ है दिखाई नहीं देते यहाँ पे, और पानी वानी पी के चल देथे, फिर घूमत रहथे, तो ओला खोज के आथन। तो अभी बज गए 5, और गाय के आए के बेरा भी हो गए। बछरू भी बहुत देर से खोजइस हे, पूरा गांव खोजे के बाद मिलिस हे पड़ोसी घर के कोठा में। तो अभी फिलहाल चाय बनाथन, और गाय भी आए के बेरा हो गए, तो जल्दी चाय मड़ा देथन, तब तक गरवा के आत ले। बाबा, चाय पीबे नहीं? और चाय बनने वाला है। दादू, अपना चाय रेडी हो गया। तो चलो अब बबा ल देथन चाय, और गाय भी आगे हे, तो बांध के आथन, काबर अपन टिफिन भी रेडी है, दर बढ़िया से हो गए। चलो मैं आथों अभी गरवा बांध के, फिर आप लोग मिलथन। चलो गाय तो ओकर जगह में पहुंचा के आ गए ना, ओमन खात होही कांदी पेरा जो भी है दे हन तेला, और अपन पीथन अभी चाय। चाय पिए के बेरा भी हो गए, बबा पी डरिस हे। अब मैं ही बचों, फिर भिड़बो अपन मन ड्राइंग करेला, जो कि सुबह तो नहीं कर पाहन कुछ कारणवश, तो अभी भिड़बो और एला निपटाबो जितना हो सके। आज अपन सिक्स पैक पूरा बाहर निकाल देबो ओकर। तो चलो गाइस, अभी बज गए 8 और बनात बनात बहुत देर हो गए, जो कि अभी तैयार करूँ मैं ये अपन तलवार ला और साथ में एकर सिक्स पैक ला भी निकाल दूँ। अब बाकी काम बच गए हे ये डाहन के, जो अपन पैर वगैरह बनाए के, तो ओला अपन मन काली भिड़बो, काबर 2-3 दिन के अउ काम बचे हे। हल्का हल्का एक एक कन, एक एक कन बना बना के खतम करत हूँ। और साथ में ये ब्लॉग ला यहीं पे एंड करथन। तो ये ब्लॉग आप ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू, और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दे रहो। Thank you for watching. जय श्री राम।